नंदो बाड़ू काहे हाफत सौ से बदन तोहर काहे बाटे कहाँ पर अरे कहाँ गरल हो बताओ ना होठ बच्चा टाइम नंदो बाड़ू काहे हाफत सौ से बदन तोहर काहे बाटे कहाँ पर माटी कहवा मिला के ओइलो माटी कहवा मिला के ओइलो इज्जत सारा खानदान के गाल कौन कटल समूहमा गाल कौन कटल समूहमा घूमता रूबान के गाल कौन कटल समूहमा घूमता रूबान के गाल कौन कटल समूहमा अरे बताओ ना हो कहाँ गिरल हल्लू कैसे बोला तो हर का पड़ा जोनी है जे भैया तो हर हो जाए लफड़ा बुझलू तो से बोले बता दो माटी माटी भइल कैसे बोला तो हर का पड़ा जोनी है जे भैया तो हर हो जाए गाल कौन कटल समूहवा घूमता रूबान के गाल कौन कटल समूहवा घूमता रूबान के गाल कौन कटल समूहवा घर से निकल जाता बाड़ी रोज झाड़ के काम सब पहरल रहे चल जा लुटार के बहुत छोटी हो गई बाड़ी घर से निकल जाता बाड़ी रोज झाड़ के काम सब पहरल रहे चल जा कटल समूहवा गाल कौन कटल समूहवा घूमता रूबान के गाल कौन कटल समूहवा घूमता रूबान के गाल कौन कटल समूहवा साफ इज्जत के तू डुबाइए देलू।